बाहर से दू झन आदमी देखे मैं, एकदम आए हे अउ मन एकदम स्पेशल चीज रखे जैसे लगथे। ये पूरा 60,000 हे। ये मोर पूरा जिंदगी भर के कमाई हे। ये हरे मिस्टर इंडिया के घड़ी। एला पहिनबे ना, हाँ। आदमी गायब। ये गायब हो गे। ये गायब हो गे भाई। ये बन गे मिस्टर इंडिया। मैं मूलचंद करिया। करिया से मतलब तेहा ककरो भी घर में घुसबे? मतलब दिखत हंव मैं? ओह शिट। ये दादा, ये दादा, मार दी दादा, सारा बटन ढीला कर दादा। ओए, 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 हीरो। कहाँ जात हस? अबे करिया, तोर अड्डा कैसे चेंज हो गे ती? अबे अड्डा ल छोड़, काल 60,000 के फटका लगा हे मोला ही। कहाँ जात हस तें? अबे भाई, फटका नहीं लगाया, पहले बात ला सुन, अलग बात हे। अब बता, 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 प्यार से बता। तैं मिस्टर इंडिया घड़ी के बारे में बोलत हस ना? हाँ। अरे भाई, हमन तो एकदम सही साट चीज दे हन, ओरिजिनल वो मिस्टर इंडिया की घड़ी रहिसे। अरे कोई मिस्टर इंडिया घड़ी नोहे भैया, वो नहीं दिखा, नहीं दिखा कि तुमन दे देव। अउ हमू साले भल ला भल जानेन, खुसर गेन एक झन घर में, बाहर ही नंगत ले ठठेस भाई, माँ कसम, पूरा छर्र कटू ढीला हो गया। करिया भाई, सुन ना, ओमा एक ठन बस प्रॉब्लम रहिस हे कि वो लाल कलर जगह में काम नहीं करे। ऐसे कुछ रहिस का, याद कर ले तो याद कर ले, कुछ लाल कलर वाला रहिस का चीज, ओमा बस काम नहीं करे वो। हमन चीज एकदम सही दे रहेन भाई, तोर से गलती थोड़ी करबो भाई। टोपी पहने रहूं लाल कलर। हाँ, भाई वो तो वही वाला है ना, वो तो मुड़े में तो लाल कलर ले घूमत हे तो काम कहाँ करी भाई? तो मतलब ये कोई मतलब नहीं है। अरे लाल कलर वाला तो बताया टाइम हमन बतात रहेन, तैं तो मैं पूरा लूटूंगा, लूटूंगा कि रेंग दे भैया, हैं? फेंक साला, कोई मतलब नहीं है ला। हाँ, कहाँ है घड़ी अभी? घड़ी का, घड़ी भी फेंक देंव। कहाँ फेंक दे? तरिया में फेंक देंव। अरे यार, हमन कभी भी तोर से ठगे नहीं करिया भाई, है ना? अच्छा चीज ही देन तोला। ता आगे का चलत हे आपके अभी? अरे का चलही भैया, धंधा पूरा मंदा है, समझे नहीं आवत का करे जाए। पूरा मंदा है? पूरा मंदा है। मोर पास एक ठो जबरदस्त आइडिया है। अरे तोर आइडिया तोरे कर रख भैया, फिर वो दिन असन फिर दुनियादारी दे दूँ। कोई लफड़ा नहीं, एकदम मस्त सटीक सही साट। का आइडिया है बता? 10% पहली। हाँ चल दे समझ। करिया भाई बात ऐसे हरे। हाँ। एनआरआई। नरई का है? कांदी कचरा वाली नरई? अरे वो नहीं, एनआरआई जेन विदेश में रहिथे तेला एनआरआई बोलथे। ओकर मन के बंगला है जबरदस्त, भयंकर माल मिलही तोर। अच्छा। एकदम जितना लूट ले। हाँ। मैडम ह 8 बजे ड्यूटी चल देथे, 5 बजे आथे। हाँ। दिन भर घर खाली। अच्छा। एकदम। कुछ नहीं रहा? कुछ नहीं। का टेंशन है? एक टेंशन बस। का टेंशन है फिर? पप्पी। पप्पी? अरे, का इसने लगा, इसने पप्पी, पप्पी जैसे लड़की तो कई झन पटाम है यार। अरे लड़की नो है भाई, कुकुर है, कुकुर। पप्पी के नाम कुकुर है? कुकुर। बोलबे तो मोला सुपारी दे 5000, मैं राइट कर देता, जहर देके मार देता हूँ। अरे नहीं, ओकर जरूरत नहीं है। वो तो बायां हाथ के खेल पगला, बायां हाथ के ऐसे, ऐसे पटाहूँ। हाँ। हाँ। हाँ, तो ठीक है। पप्पी बस के टेंशन है, बाकी पूरा घर में जितना माल, फुल सोना चांदी, घर के एक से एक सामान, सब लूट ले। लोकेशन बताऊँ कौन मेर? मंदिर के बगल। ठीक। ठीक है। हाँ। चलबो तो फिर। 50% काम के बाद लूहूँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। पक्का? बेहिचक, बेहिचक। अब अड्डा ये रहे तोर? मोर अड्डा ये रहा। ठीक। हाँ। ठीक है। हाँ। हाँ। ठीक है, करिया भाई। ठीक। लेकिन एकदम होशियार रह के ना। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ओकर टेंशन मत ले। बिल्कुल। हाँ। ठीक, चल। मचाए शोर, ये चोर, चोर, चोर मचाए शोर। दरवाजा तो खुला छोड़ दे हे, जबरदस्ती गड़बड़ा देथे आदमी मन ह यार। हाँ, बतावत रहिस तेन ही खतरा हरय। तहूँ सादा कुकुर त महूँ करिया चोर हँव रे, समझ गेस? लेकिन साले नाम का बता रहिस, नाम याद नइ आवत मोला। पप्पू, नहीं यार, पप्पू नो हे, माईलोगिन टाइप के नाम रहिस ओहा। पप्पी छरा दिसे लागथे, पप्पी। हाँ, एके बार में सुनिस, पप्पी छरा हे, हाँ। देख बेटा, करिया चोर के कमाल। पप्पी। हाँ, अब नहीं भूंकत हे, मतलब कोई टेंशन नहीं, रास्ता पूरा साफ, कोई टेंशन नहीं है। कल आते हैं बेटा अपन। पप्पी। टेंशन मत। खा ले, खा ले, खा ले, खा ले बेटा, खा ले, खा ले। खा ले, खा ले, खा ले। एला बोलथे दोस्ती। गजब। अब कोई टेंशन नहीं है। ते अपन काम कर अउ मैं अपन काम करहूँ। आराम से खा बेटा, आराम से खा, आराम से। हेलो, हाँ, हाँ, आराम से, आराम से, आराम से, आराम से। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक। अब कोई टेंशन नहीं है। Run. ओ करिया, बहुत लूटे बेटा, एनआरआई घर के माल, हैं? ओहो। निकाल मोर 50%। हैं? 50% चाहिए तोला? हाँ, चाहिए। हो का गे, मारत काबर हस बे? अरे, वो दिन तोरे बात ला मान ले रहितेंव रे भैया, वो सारा कुकुर ला जहर दे के मार दे रहितेंव। फेर इसना दोस्ती नहीं करतेंव ओकर से। पूरा देख नहीं तो खप खप ले चाप दे हे, न उठ सकत हूँ, न बैठ सकत हूँ। 14 इंजेक्शन अलग लगे हे पेट में, 14 इंजेक्शन अउ लगही कहा डॉक्टर हा। त 14 इंजेक्शन काबर? अबे, मोरो दिमाग खराब हो गे चाबिस ता। मोर दिमाग खराब होइस, महूँ कुकुर ला चाब देंव। ओह। 14 इंजेक्शन फिर लगाओ कहा डॉक्टर हा। भारी परेशान हो गे यार। हा, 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 हा। अबे त आगे का सोचेस अब? आगे का भाई, अब एदे डॉक्टरी इलाज तो चलत हे, गवइया दवाई खाऊं कि सोचे हंव। हाँ। अबे वो नहीं बोलत हंव, धंधादारी के बारे में का सोचत हस, ये पूछत हंव मैं। धंधा के बारे में बात मत कर भाई, कुकुर रही तिहाँ, आज के बाद नहीं जाऊँ दादा मैं। हाँ। हाँ। अबे वो नहीं कहत हंव, धंधा के बारे में आगे का सोचे हस? हाँ, धंधा के बारे में भाई अब बता ना कहीं। मोर करा एक ठो अउ आइडिया हे। का आइडिया? लेकिन 10% पहले। राम राम, जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला ये हमर नया सीरीज कैसे लगिस? एकर पहली वीडियो आ चुके हे, ये सेकंड पार्ट हे एकर। कैसे लगिस हमन ला, आप मन जरूर कमेंट बॉक्स में बताओ। अच्छा लगिस होही संगवारी हो तो दबा के शेयर करो। अउ हमर वीडियो ला लाइक जरूर करे करो संगवारी हो। अउ मजेदार वीडियो देखे के लिए हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू। लाल रंग में सब्सक्राइब लिखा होही, बगल में बेल आइकन रही, ओला दबा दू, ताकि आप मन ला नवा नवा वीडियो के मैसेज नोटिफिकेशन मिलत रहे। फिर मिलबो अगला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।